पहली बार। ओ है भानी जुआरी, जको आज जुआ में पहली बार हार्यो है। भानी ई घाटा ने कियां पूरो करसी, वो देखस्यां आपां आगे वीडियो में। अरे हाँ, हाँ, डूंगर भाया, आज श्याम ने भेजूं, वो KYC करवा लेसी कोटे पर। अरे पक्का ही भेज देस्यूं मैं। हाँ, ठीक है। अरे श्यामला। हाँ? डूंगर भाया को चार-पांच बार फोन आ गयो के कोटे पर आगे KYC करवा लियो, KYC करवा लियो। तू क्यों कोन जा रे KYC कराण ने? अरे मूर्ख, 4-5 किलो दाणा मिले, बां और राखसी के। हे भाया, मैं तो तीन-चार बार जाए हो, अंगूठो कोनी आवे, अंगूठो। ऊपरूं वो ताना के मारे है के कुंवारा के हाथां की लकीरां घसगी, लकीरां। अब तो खाली पेंशनरां रो गेलो रह्यो है। आ बात के मन वो। अरे लाडी, पेंशन वालो गेलो तो बचेड़ो है के, अभी सहूलत पूछ रिया थे। अच्छा, भिया अब थे ही ताना मारण लाग गया के, जमानो मारतो जको मारतो। वो बापड़ो अजय देवगन कोई टाइम में सही कह्यो कि हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। बापड़े कोई आप पर गोचो कर्यो, जदी आ धापेड़ो बात कह गयो। अरे श्यामा यार, तू तो दोरो मान गयो। अजय देवगन की तो कश्ती डूबी नी, बट पाणी कम हो, बिसे पाणी में तू डूबेगी यार। समझ्या कर बात, दोरो ना मानना, तू जा KYC करवा ले, अरे वो आधार कार्ड मेरो मांगी, ओ ले जा, जाणो है नी? हाँ, लास्ट हूँ आपका बागे, मैं कोन जाऊँला बाद में। हाँ, ठीक है, समझ्या कर बात। रोजीन रोजीन जा बोकरो, की है गेड़ा काट बोकरो। पहली बार भानी का घाटो लाग्यो है, पर आ इयां हुई कियां? आज ताई भानी लोगां ने चराया, पर आज तो मने ही कोई नीर गयो। हेलो। अरे किसी हेलो? बोलण जोगो रह्यो तो है के तू? आयो हेलो आरो। आथणे पीसा पूग जाणा चाहिए, नी घरूं काढ लेऊंला। अरे तो यार, घरे बड़े हूँ, सांस तो लेण दे, सांस लेण कोन दियो, बिऊं पहली फोन कर दियो तू यार। पीसा देस्यूं तेरा, किन खार भाजूं। बेटा, श्याम ने पीसा ना पुगाया नी, भाज तो सी, पण आगे तू और लारे मैं। ठीक, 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 मैं शाम को देस्यूं यार। मरा दिया, शाम को देणे को और कह दियो। देस्यां किन्नू, जुगाड़ कठूं करस्यां। की न की तो भालड़ा करणो पड़सी। भाई जी, ओ भाई जी। हाँ। सुगनाराम जी को घर कुण सो है? अरे मने कोन ठा, आगे चाल यार। भाई जी यारो बता दियो नी, मने अठे घूमते घंटा 3 होगी। बां कनूं यारो किस्त लेणी है, अबार बैंक और बंद हो जीसी। अठूं चौथो मकान है, जा। हाँ ठीक है भाई जी, धन्यवाद। ओए! ओ भाई, ओ भाई। थे भाई जी, किस्त के चीज की ले हो? किस्त तो भाई जी वो समूह लोन ले राख्यो लापता बैंक को, बीकी ले रहा हूँ। ओ भाई जी, ओ लोन तो मने दिरा दियो ने, के करणो पड़े ई लोन खातर, कुण सा कागज लागे? भाई जी, समूह लोन मोट्यार लुगाई के जोड़ा ने मिले, तीन जोड़ा ऑलरेडी म्हारे कने है, एक जोड़ो थे दे दियो, थाने मिल जीसी पीसा। यार, आपां रह गया एकला थोकला आदमी। अभी ओ लोन लेण खातर लुगाई कठूं ल्यावां? के हो भाई जी, लोन कोन लियोगे? मैं जाऊंगी फिर। अरे, लोन तो लेस्यां, थे आगे किस्त लेवा ने, बा लियो, मैं लुगाई को जुगाड़ करूं। के? अरे, मेरो मतलब है, लुगाई का जका डॉक्यूमेंट है ने, बे भेळा करूं। थे जाओ, मैं लोन लेसूं। थे किस्त लियो। हाँ, सुनो, ओई घर है, आता मेरे कने घर आ जाए। हाँ, ठीक है भाई जी। लुगाई वालो सांचो तो कीं जचाणो पड़सी माटो। पानीड़ा, नी तो ए 50,000 रुपया माथा तेरे कोनी उतरेला। वो मुखो चोर गो है तेरे कन, वो लोनड़ो ले ले। लुगाई, लुगाई, लुगाई को जुगाड़ तो करणो पड़सी भानिया। ले, जुगाड़। बुआ जाऊं जाऊं करी, फूफो लेण आ गयो। अरे श्यामा। हाँ भाई। कियां बेली, आज किन को दौरो हो रियो है? अरे यार, क्यां को दौरो? बा कणक कोन मिले कोटे री, बिंगी KYC कराण जाओ यार, दो-तीन बार तो जाए हो, होणी कोन लाग री। ऊपरूं वो मारलो बीजू भाई, डांग लगा रखी है भाई, डांग। घणा KYC करा, गवाही KYC करा। सही है श्यामा, लोग तो कणक को जुगाड़ कर बैठ्या, पर मैं के कर ल्यां? क्योंकि परिवार बिना राशन कार्ड कोनी और लुगाई बिना परिवार कोनी। आ तो बाई बात होगी रे, एक लुगाई सात राती जोगा, कणी पुगाई थाली, अर कोई कोनी गुड़ पुगाण जोगा। गुड़ थाली रे, अरे लुगाई री सी बातां कियां करे तू? तू कहणो के चाहे यार, बा बता नी। अरे लुगाई आली सी बात करनी पड़े श्यामा, लुगाई हुया इसी बातां क्यों करूं? लुगाई ने जणे तो राशन कार्ड का मां नाम कोनी जुड़ रियो, राशन कार्ड ही बन रियो कोनी। अरे बोले तो दाणा ही मिल रिया कोनी। अरे तो मेरे कन के इलाज है इस चीज को, इन खातर ब्याह कर ले। इलाज है श्यामा। के? तू चाहे इलाज है। बता। इयां बारे कोनी बताईजे मां। चाल। अरे तो भानी यार, पहली बार मैं केवाईसी कराए तो यार, वो बीजू भाई डांग लगा रखी है यार। अरे मोड़ो जी। मेरा भाई, तेरी बा केवाईसी मैं ठीक करवा दूं। अरे वो अधिकारी आण लाग री है। कियां? तन्ने के करणो है, तन्ने वो कहने बठे अंगूठो लगा दे। कियां? हाँ, तेरी केवाईसी हो जीसी। अठी हो जी। हाँ, अब तू मेरी बात सुन यार। हाँ। अरे भाजी, घरे ही हो के? अरे थाने डीकूं साहब, आओ बैठो। आओ, आओ, आओ। तो भाई जी, कागजिया भेळा कर लिया के? अरे हाओ, कागजिया कुगजिया, मैं लुगाई को जुगाड़ करण लाग रियो। मतलब? अरे, मेरो मतलब लुगाई आला कागज भेळा करण लाग रियो। फेर लुगाई सागे जिगत होण लाग गई मेरी। अब बा बाहर गांव की रहेगी। बा कहे, मैं पराये आदमी सागे बोलूंला कोनी। मैं कूं रे, वो तो छोटो सो है साहब, देवर लागे तेरे। कहे, ना की जो है तो पराये ही मर्द, मैं बोलूं कोनी। मैं कूं, हे ना बोली तू। तो भाई जी, म्हाने कुण सो अठे जीभ को बायोमेट्रिक लेणो है? म्हाने तो एक खाली अंगूठो लेणो है। थे खाली म्हाने तो कागज ल्या दियो, म्हारी बहू ना बोल्या। हाँ, कागज लेण ला। ल्यो साहब कागज। है, मैं या पूछूं साहब, पिस्सा कद मिल जी? भाई जी, पिस्सा तो आज ही मिल जीसी। हाँ। पण ए कुण सा कागज ल्यार दियो? थारे और थारी लुगाई का आधार कार्ड ल्यार दियो। साहब, के बताऊं, सरकार रुपयो किलो गेहूं मिलता, भाई मेरा 6 महीने हूं बंद कर राख्या। सरपंच ने कह्यो मैं धापेड़े, बिने मेरे मोट्यार लुगाई दोनों का आधार कार्ड दिया। मैं कूं रे यार, कणकड़ी चालू करा दे, पर न तो मेरी कणकड़ी चालू करा रियो, न मेरा आधार कार्ड पाछा दे रियो, मैं दोनों बिक नहीं पड़े। हैं? भाई जी, थारे कने आधार कार्ड ही कोनी, जणा अब थाने लोन म्हे कियां दे देस्यां? हे भगवान, अरे क्यों तू मेरी परीक्षा लेण लाग रियो है? खाण ने दाणा कोनी, एक लोन की आस ही, बी में तू फाटी बजा दी। कोई बात कोनी, भूखा मर जा मोट्यार लुगाई, पाणी पी पी दिन काट द्यां। अरे पाणी को ही कनेक्शन सरकार काट देसी नी, दोनों मोट्यार लुगाई मर जा। म्हार दोनों की हत्या को पाप ई अधिकारी लागसी, क्योंकि ओ म्हारो लोन पास कोनी करण लाग रियो। म्हारी दोनों जीवां की हत्या इके सिर लागसी, नरकगामी, नरकगामी होसी ओ। तेल की कढ़ाई का मां यमराज इने तलसी। देख ले आते। लोन मिल जी के? मैं कीं की जुगाड़ करसूं यारो। थे एक काम करया, हाँ। मोट्यार लुगाई का अंगूठा लगा दिया। हाँ, आंगलियां लगा लिया, कोई दिक्कत कोनी। तो बुलाओ भाभी जी। ए, सुणे के, साहब बुलावे, आई, बहुत सूधा है। बरजांग सरगई है, संकी ना आ जा। आगी। भाभी जी, थारो नाम के है? नाम तो बोले कोनी आ, इनको नाम है सिलोचना। तो पिताजी को नाम? पिताजी इंगे है कोनी जी, इंगो बड़ो भाई है विजय कुमार, बस बणी पाली ने। तो आंका साइन करा दियो। अंगूठो दे जाणे, साइन आवे कोनी। ल्यो तो अंगूठो लगा दियो आपणे के। अरे बा, केवाईसी करे, तू अंगूठो लगा दे। हाथ लगा दियो। तो भवानी जी, कोई नॉमिनी है बीको आधार कार्ड दे दियो। ओ तेरो भाई वालो आधार कार्ड दे। हाँ, ल्यो, वो आधार कार्ड। ठीक है, ये कॉपी कढा के मैं आधार कार्ड थाने काल पाछो दे देस्यूं। हाँ, कोई ना। हो गयो के काम पूरो? हाँ साहब, भवानी जी, आपणी तरफ काम पूरो हो गयो। काल ताई थाने लोन मिल जीसी। अरे वाह साहब। ठीक है भवानी जी। धन्यवाद, धन्यवाद। साहब, बड़ो ही मैसेज दियो, बहुत बहुत धन्यवाद थारो। ठीक है साहब। ठीक। कियां काम गयो नी? तेरे केवाईसी होगी। मेरे लुगाई कोनी, राशन कार्ड में लुगाई को नाम जुड़ गयो, दोनों को काम हो गयो। फटाफट गाबा बदल लिया तू। उड़े जब जब जुल्फें मेरी, उड़े जब जब जुल्फें मेरी, कुंवारियों का दिल कस ले। अरे श्यामला। हाँ? बे डूंगर भाई को पाछो फोन आयो के केवाईसी कोनी करवाई। मैं तने बे आधार कार्ड 2 महीना पहली दीन्या, मैं केवाईसी क्यों करवा रहा है तू? अरे भिया, थे भी भोळा हो। अरे केवाईसी मैं करा ली, बे बैंक आळा कोनी गए, बे केवाईसी कर दी। अब केवाईसी जिसे काम खातिर यार डूंगरिया कन बार बार कुण मियां न्यारा काढे, मैं बारे केवाईसी करवा ली। अरे मूर्ख है, बैंक आळा कद फेर कणक की केवाईसी करण लाग गया रे? बाळूं तेरी मूछ, चिकणास पर कीड़ियां लागेड़ी वे ज्यों। अरे केवाईसी को तो बेरो कोनी, बैंक को लोन जरूर लेड़ो है। महीना दो हो गया, किस्त का नाम 5 रुपया थारा जमा कोनी कराएड़ा है। अरे भाया तू है कुण है? अरे किसो लोन है? अरे भाई जी, थाने ठा कोनी के भानी आळो लोन, बे मोटे और लुगाई लियो कोनी होगे। महीना दो हो गया, ओजू रुपये किस्त को भरायो कोनी है, ड्यू चालण लाग री है। जद आयो मैं थारे कने। अरे भाया, तू भानी बुलावा आ गयो लागे, भानी आळो घर तो यार लारे रह गयो, बठे जार पूछताछ कर। अरे पण यार एक बात बता, भानी तो अखंड कुंवारो है, बिंगे तो ब्याह ही कोनी होड़ो, लुगाई किठूं आगी? हैं? भानी, लोन अर लुगाई, कीं तो गड़बड़ है श्यामला। अरे भाई जी, थे कियां बात करो, भानी के लुगाई कोनी, भानी के अगर लुगाई नहीं तो थे नॉमिनी कियां बण गया? ओ लियो थारो आधार कार्ड लगाईड़ो नॉमिनी को। हैं? आधार कार्ड तो मेरो ही है, पण मैं तो किनी दीन्यो ही कोनी, तेरे कन कियां आयो रे भाया? कठूं आयो और कियां आयो, वो भाई जी मने ठा कोनी। आ किस्त थाने ही भरनी पड़सी। इंग मां भाई जी थे नॉमिनी बण्या हो। नॉमिनी को मतलब के है भाई जी? गारंटर। आ किस्त आगलो नहीं भरे नी तो आ गारंटर के लागू है भाई जी। अरे रुको रुको भाई जी, रीस ना करो। मने एक बात बताओ, थे बे कोटा री कणक की केवाईसी करो, जका ही कोनी के बी ऑफिस ही कोनी आए थे? अरे किस्यो कोटो और किसी केवाईसी, मेरे कन पड़ी है फार्मी कणक। अरे म्हे तो भाई बैंक आळा ग्रुप लोन बांटां जका, लापता बैंक आया। अरे थमी भाया थमी। अरे श्यामला, तू इनके बारे में कियां पूछे री तो? अरे एक बात बता, ओ आधार कार्ड मैं तन्ने ही दीन्यो, तेरे सिवा मैं किन्ने कोनी दीन्यो। ओ आधार कार्ड इंगन पुग्यो कियां रे? तू मने बता। सुणो भाई जी, वो भानी कोनी के? हाँ। बिंगी लुगाई मैं ही बण्यो। वो मने के लुगाई बिना मेरो राशन कार्ड को बणे नी। और ए राशन कार्ड बणावे जका है, जको एक काम कर, तू लुगाई बणाई अंगूठो लगा दे, जको मेरो तो राशन कार्ड बण जीसी, और तेरे बा केवाईसी है नी, बिन खातर बिन कन जाणो कोनी पड़े, केवाईसी अठी हो जीसी। जको मैं तो अंगूठो लगायो और मैं ही थारलो आधार कार्ड आने दियो। मने के ठा हो के बैंक आळा है, मैं तो देख्यो बे केवाईसी करे जका है राशन कार्ड री। अरे हरामखोर, क्यों मने तू खाण ने खड़्यो होयोड़ो है? बी केवाईसी की 30 तारीख लास्ट डेट ही, बा गई जकी तो गई, 10-15 किलो दाणा और हाथ हूं गया। आ किस्त तेरो बाप भरसी के रे, हरामखोर? भाई जी, बाप बूप ने म्हे कोनी जाणां, आधार कार्ड थारो लागेड़ो है, आ किस्त थाने भरनी पड़सी। ठीक है भाई जी, दे देस्यां, काल किस्त जमा करा दियो, थे जाओ। इंगो डील फिंगरप्रिंट मांगे, पहली मैं ही दे दूं। अरे भाई जी, गलती हो गई। भाई जी, औरूं कोनी करूं, औरूं कोनी करूं। अरे भूल में हो गया कार्ड, मैं कोनी दिया, बात है, अरे गलती हो गई भाई जी। अरे औरूं कोनी दियो। अरे जानबूझ कोनी दिया। अरे छोड़।